जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सिटी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, मैं ह आज आप मन ला दिखाहूँ कि जो हमर होने वाले बहू है ना, तेकर बर अउ हमर अरुणा बर हमन ह का का गहना ले हन संगवारी हो। ओतना ज़्यादा कन तो नहीं ले हन, थोड़ा बहुत ले हन संगवारी हो, लेकिन आप मन देखो, अच्छा लगही तब बताहू संगवारी हो कमेंट करके। मोला तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो। हमन ह हमर जो बहू आने वाला है तेकर बर, अउ हमर जो बेटी अभी ससुराल जाने वाला है, बहन बेटी, ओकर बर हमन ह सोना चांदी का का ले हन तेला आप मन ला दिखात हन संगवारी हो। मस्त बढ़िया बढ़िया ले हे, ठीक है। तो देखो संगवारी हो, सांटी तो आप मन ला मस्त बढ़िया बैक कैमरा से दिखात हन आप मन ला। संगवारी हो, देखो ये वाला हरे मस्त बढ़िया सांटी, तो डिजाइन ले सारी किया, कितना सुंदर दिखत हे ना। कितना हजार पर दीदी है? अब सबो ह जो ये है वो है बहिनी, अब एक के संग बिल में, बिल में लिखा है, लिखा है। एक तो डाला जा, मैं दिखा देता हूँ। और संगवारी हो, ये वाला हरा एरी कंगन, जो हमर में एकदम नियम है कंगन के। पटा के नेंग। पटा के नेंग, तो पटा के जगह पटा तो नहीं पहने आजकल के लड़की मन ह। तो ये कंगन ला लेथे संगवारी हो, तो देखो डिजाइन हे कुछ इस तरीका से हवय, बहू बर ले हन एला। ठीक है, ये बहू घरे जितना दिखात होते हैं। रोहू देखी रहे। ना, बहू एकदम अंगूठी। अरुणा है? नहीं, बहू बर। ए दे संगवारी हो, देखो बहू बर अंगूठी, अभी जो सगाई है आज जाने वाला है, मैं तो नहीं जा सकूँ संगवारी हो, छोटे से बाबू ल पकड़ के। तो देखो ये वाला हरे अंगूठी, मस्त बढ़िया सुंदर दिखा, ठीक है। हमरो अंगूठी दिखा। कान के संगवारी हो बहू के, मस्त दिखत ना, एकदम सुंदर डिजाइन है। देखो संगवारी हो, ये दे मस्त बढ़िया सुंदर कली चुकले गोल वाला। ए बिछिया। ए मन ह पूरा आई के दीदी लेथे तेला। नहीं, अभी नहीं लेगा, शादी, हाँ, शादी पर लेबो, अभी नहीं। अउ लेट रहे, ए दो। बहुत सुंदर से बिछिया संगवारी हो। इतना बहुरिया बर छोटे जो अभी आने वाला है, जेकर बर, ठीक है। ये मन पूरा हरे संगवारी हो, ये दे। संगवारी हो, ये हरे हमर अरुणा के इतना। तो चलो दिखा रहा हम मन ला, ये दे लक्ष्मी वाला करधन संगवारी हो। कई झन मन हा ला पसंद नहीं रहा, कई झन मन ला बहुत ज्यादा पसंद रहिथे। अब आजकल ओहे वाला ज्यादा पसंद करथे, डिजाइन वाला। तो देखो, ये दे मस्त बढ़िया सुंदर कन दिखत हे संगवारी हो, कइसे लगत हे तेला बताओ। डिजाइन हा, ये दे कुछ इस तरीका से भाई। ये दे अंगूठी। ये हरे जेला अभी पहिनाइस हवय, कल सगाई में संगवारी हो ढिल्ला होवत हे कहिके ना निकाल दे। ये दे कइसे लगत हे तेला बताओ, अरुणा के हरे ये वाला। प्लीज सिल्वर मन ला दिखात हूँ संगवारी हो, गोल्डन ला भी नहीं दिखात हूँ, सिल्वर में। अउ ये देखो ये वाला हरे पायल, मस्त बढ़िया। एला पैरी भी बोलथे का, पैरी डिजाइन में है नहीं यहाँ। तो देखो संगवारी हो, ये दे मस्त बढ़िया डिजाइन, ये दे मस्त बढ़िया। कइसे लगत तेला बताहू। मस्त सुंदर सुंदर ले हवा। तो बहू भी वाला हरे, देखो नेकलेस। ए संगवारी हो, नेकलेस ये वाला हरे, कइसे लगत तेला बताहू। सोना के यही बस ले ना, वो भी सोना। तो ये हरे संगवारी हो, ये दे। और इयरिंग भी है वह में। ये दे मस्त बढ़िया, देखो चमकत वाला। ये दे छोटे छोटे मस्त सुंदर कलर। सेटिंग वाला हरे। चल, हो गया भैया। तो संगवारी हो, ए जगह मस्त बघारे वाला भात बने रहिस हे। बल्लू जी मोला खा ले कहत रहिस, त मैं छोटे से बेबी हे, नहीं खाऊं ऐसे कहिके बोलत रहेंव संगवारी हो बल्लू जी ला। तो बस वही बातचीत हे मेरा चलत रहिस हे, बल्लू जी अउ मोर अउ घर जाबो इसे कहिके बतात रहिस हे भाई। तो संगवारी हो, अब विदाई के टाइम आ गे, घर जाए के बेरा संगवारी हो। तो घर जाबो कहिके निकल गेन, सब झन के एक एक करके प्रणाम करत हव दीदी मन के, काबर कि ओमन ह सब झन रुके हे संगवारी हो। अउ का बोलथे, मैं बस जात हव, ओमन भी जाही आज, लेकिन मैं जल्दी कर निकलत हव, काबर कि बल्लू जी ला काम में भी जाना हे। मैं ओती बर ओकर काम वाले मन हम बार बार, बार बार कॉल करत हे संगवारी हो, 2-3 दिन हो गे ना काम में नहीं जाते का नाम से। तो फिर सब झन ला मस्त प्रणाम प्रणाम करके घर से निकले हवन। दीदी मन ला बोलत रहे सब झन ला कि हमरो घर चलो, ऐसे करके संगवारी हो। पर बोलिस हे कि बाद में आबो अइसे करके, जब छट्ठी वट्ठी कराहू तब आबो, अइसे बोलिस हे, बाबू के छट्ठी कराहू तब आबो, अइसे करके बोलिस हे। तो फिर ओकर बाद ए दे ओकर नानी ह, मतलब मोर बुआ, बाबू ला किसी करत हे संगवारी हो, जात हे अइसे करके। जो डोकरी दाई मन चुम्मा नहीं लेथे, अइसे करके ओंठ जगह ला, तइसने लेवत हे। फिर ओकर बाद में यहाँ गाड़ी में बैठ गए जाए बर। तो फिर सब झन ह पल्लो वल्लो ला फंस जाही, ढंग से बैठ, अइसे ये समझात रहिस हे। तो फिर दिस हे एदे मस्त बढ़िया से। अउ एदे पिलू रोत रहिस हे, सब झन एकदम निकले रहिस हे, जाए के मन नहीं लगत रहिस संगवारी हो, सब झन देखत रहिस हे त। लेकिन कइसे करबे, जाए ला तो लगथे। तो फिर संगवारी हो, ठीक है। तो आप मन ला कइसे लगिस हे हमर अरुणा के कहीं कुछ, अरुणा के जेवर मन ह अउ हमर बहू के, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ प्लीज आप मन वीडियो ला देखे करो अउ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करे करो। चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर करे करो संगवारी। संगवारी हो, हमन निकल चुके हन। ठीक है? करबो तो संगवारी हो, आप मन ह देखे हव हमर अरुणा के अउ हमर होने वाले बहू के सोना चांदी ला। तो आप मन ला कइसे लगिस हे, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। मोला तो बहुत अच्छा लगिस हे ओकर डिजाइन मन ह भी। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला वीडियो ला यहीं तक रखथंव, ज़्यादा लंबा नहीं करूँ संगवारी हो। अउ मोर वीडियो में नया हो तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय।